श्री व्यंकटेश स्तोत्रम. व्यंकटेशो वासुदेवो प्रद्युम्नोमितविक्रमः संकर्षणो निरुद्रश्व शेषाद्रिपतिरेव च जनार्दन्यं प्रद्युम्नामो व्यंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपति कृष्ण केशवो गरुडध्वजः वराहो वामनश्च नारायण अधोक्षजः श्रीधरं पुण्डरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्रीनृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातनः रमानाथो महाभरता मधुरो पुरुषोत्तमः चोलपुत्र प्रियशान्तो ब्रह्मादीना वरप्रदहि श्रीनिधि सर्वभूताना भयक्रोधभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्व भवबन्धिकमोचकः भूतावासे गिरावास श्रीनिवासाय श्रियपतिः अच्युतानन्द गोविन्द विष्णुवेङ्कटनायकः सर्वदैवकशरणं सर्वदैवकदैवतं समस्तदेवकवचं सर्वदेवशिखामणिः इतिदं कीर्तितं यस्य विष्णुरमिततेजसः त्रिकाले यं पठे नित्यं पापं तस्य न विद्यते राजद्वारे पठित घोरे संगामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयं नास्ति कदाचन अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत् रोगार्ते मुच्यते रोगात् बद्धो मुच्यते बन्धनात् यद्यदिष्टतमलोके तत्तत् प्राप्तो न संशय ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदनं विष्णुलोकैकसोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वेश्वर्यं प्रद्युम्ना सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्द तत्यव्यङ्कुटं नमो स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते कल्याणाद्बुद्धगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीव्यङ्कटेशस्तोत्र सम्पूर्णम्.